जय जोहार संगवारी हो, संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर मिनी शॉर्ट्स मा अउ मिनी व्लॉग मा। तो संगवारी हो, ये जगह ल देख के आप मन जान गए हो कि हमन कहाँ गए हैं नवरात्रि में। वैसे कौन कौन यहाँ के हो, कमेंट में बताहा, है ना। और जे मन ये जगह चल दिए हो, वो मन भी कमेंट करो। आप मन ला पता नहीं होही तो मैं खुद ही बता देता। हमन गे रहेन मल्हार, मल्हार के मंदिर है संगवारी हो, और यहाँ पास चलत है दीपक, है ना, जो चैत्र नवरात्रि के। आप सबो जम्मो झन संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई। चैत्र नवरात्रि के दीपक के दर्शन कर लो आप मन भी। हमन ला अंदर जाए के परमिशन तो नहीं रहिस हे संगवारी हो, काबर कि 2-4 दिन ही होथे नवरात्रि लगे, है ना। और अभी जो है थोड़ा देर में आरती स्टार्ट होने वाला है, तो हमन सब कोई, मैं और मोर फ्रेंड करके घूमत हन एती बर पूरा मंदिर ला इर्द गिर्द। एकदम बेहतरीन ढोल नगाड़ा के साथ होने वाला है यहाँ के जो आरती है शाम टाइम के। हमन ला पहले मालूम नहीं रहिस संगवारी हो, तेकर वजह से हमन पहले से पूजा पाठ करके आ गए रहेन। ओकर बाद फिर से दोबारा हमन आरती में शामिल होए हन। आप मन कौन कौन आए हवा ए जगह मा, आप मन कमेंट में बताओ। शाम के जो दृश्य रहिस संगवारी हो, बहुत बेहतरीन रहिस हवय। मतलब मैं सोचे नहीं रहे, ओकर से भी ज़्यादा अच्छा रहिस हवय, है ना। तो मल्हार के मंदिर कौन कौन दर्शन कर ले हो, आप मन भी माता रानी के दर्शन कर लो मोर वीडियो के माध्यम से। और जे मन नहीं आए हो और छत्तीसगढ़ से देखत हो वीडियो, ओमन बिल्कुल बेशक नवरात्रि में आप मन मल्हार में डिंडेश्वरी माता मंदिर के दर्शन करे ला आओ। और यहाँ पर देखो, मैं टीका लगा लिए हूँ और प्रसाद भी पहले खा लिए रहेन संगवारी हो। हमन आरती नहीं हो रहिस हे फिर भी, लेकिन श्रद्धा भक्ति होना चाहिए, है ना। तो आप मन भी मानता हो है कि चलो आप मन स्टार्ट चलो। और यहाँ से स्टार्ट होती है आरती। निकलेंगे।